ने मेरी जिंदगी खराब की है। हाँ? नहीं कहाथंव, मैं तो गाना गावत हंव बस। सब समझथों तोर गाना गवई ला। अउ सुन, घर के राशन सब सिराने वाला हवे। राशन सिराने वाला हे? तो मैं का करूं? मैं कहां ले डाका डाल के लांव? दुकान से खरीद के ला। तोला तो बोलना ही बेकार। देखत तो हस घर में ठलहा बइठे तेला, कहां ले पइसा पाहूं जेमे मैं राशन ला सकंव? तो क्या करूं मैं, मर जाऊं? मोर अच्छा किस्मत कहां हे? का कहिस? कुछ नहीं, मोर करा पइसा कौड़ी नहीं हे, तुमन जानो तुम्हार काम जाने। हां, महीं तो ले हंव सब काम के ठेका ला। अरे वाह, ऑनलाइन दारू मिलही कहत हे, वो भी होम डिलीवरी सुविधा के साथ। दोस्त ला फोन लगाए जाए। अरे, मिथुन भाई के फोन आत। हाँ भाई, कैसे सुरता किया? अबे पता है, ऑनलाइन दारू मिलत हे, वो भी होम डिलीवरी सुविधा के साथ। हाँ, हाँ, महूँ तो सुने हंव। चल ना भाई, मंगाबो। अरे, पैसा नहीं है यार। दोनों झन मिल के मंगाबो यार, तोरे घर मंगा लेबे होम डिलीवरी। मैं मंगावत हंव, थोड़ा देर में घर आ जाबे। अच्छा, त एखर करा दारू बर पैसा हे, राशन बर पैसा नहीं हे, एला तो सबक सिखाए ला पड़ही। मैं आवत हंव दोस्त करा ले पैसा जुगाड़ करके राशन बर। झूठ काबर बोलत हस? झूठ? का झूठ? सीधा सीधा बोल ना, सरकार कर मदद करे बर जावत हस। सरकार के मदद? तो सब बात तो सुन रहे हंव, ऑनलाइन दारू वाला। अइसे का? रुक, तोर मजा तो मैं बतावत हंव। अरे, अरे, नहीं जात हंव, नहीं जात हंव, मैं नहीं जात हंव। रुक, फोन आथे, फोन आथे। हाँ भाई। कहाँ हस? जुगाड़ आ गे रे। अउ सुन ना, चखना ले आबे। अरे नहीं आत हंव यार, तोर भाभी हे ना, हलवा पूड़ी खिलात हे बड़ा प्यार से। हैं? सरकार ह घलोक जरूरी चीज ला छोड़ के दारू ला ऑनलाइन मंगाथे।